जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हंव आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करथन। बलौदाबाजार जिला के लवन थाना के गांव सिंघारी म एक कलयुगी बेटा ह अपन सियान बाप के हत्या कर घर के बाड़ी म बने सेप्टिक टैंक म दफना देहे रहिस, जेकर चश्मदीद गवाह खुद ओकरे 6 बछर के बेटा बनिस। बाप के द्वारा अपन दादा ला मारत अउ ओला दफनावत हुए देखे 6 बछर के बेटा नागेश ह पुलिस के आघू हत्याकांड के जम्मो राज ला बताइस। बता दन कि आरोपी कलयुगी बेटा नरसिंह पटेल आदतन नशेड़ी हे। ओकर ए नशा कराई से परेशान मृतक पिता ला रास नइ आवत रहिस। एही बात म आए दिन झगड़ा फसाद भी होवत रहिस। एकरे चलत नरसिंह पटेल ह अपन सियान बाप के हत्या कर सेप्टिक टैंक म डाल के ऊपर से माटी तेल डाल पाट दिए रहिस। मामला म पुलिस ह आरोपी बेटा ल गिरफ्तार कर लिए हे। सर फटे हे ना, सर फटे हे। सर टूट गे, जांग टूट गे, हाथ।